रहड़की वेझो कुत्ते खे भींड हणण जी मामूली ॻाल्हि तां कुत्ते जे मालिकनि नींगर मथां वहशियाणो तशद्दुद करे संदसि ॿांह भञी छॾे। उमर भरियो में मामूली ॻाल्हि तां 16 वरियनि जे ज़हीर राजड़ खे तशद्दुद जो निशानो बणायो वियो, जंहिं खे वारिस अस्पताल खणाए आया। उन मौक़े ते ज़ख़्मी नींगर ज़हीर राजड़ी संदसि वालिद सुधीर अहमद ऐं मुनीर अहमद राजड़ी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त राति नींगर पंहिंजे चाचे अब्दुल गफ़ार राजड़ी खे ड्यूटी ते छॾे वापसि अची रहियो हो त रस्ते में कुत्तो चक हणण लॻो, जंहिं ते हुन पाण खे बचाईंदे कुत्ते खे भींड हयो। हुननि चयो त कुत्ते जे मालिकनि मच्छर जी नींगर खे सख़्त तशद्दुद जो निशानो बणाए मथसि तशद्दुद कयो आहे, जंहिं वाक़े जो इतला रहड़की थाणे ते ॾिनो, जंहिं बाद रहड़की पुलिस असांखे मेडिकल लेटर ॾिनो आहे। उन्हनि जो वधीक चवण हो त असीं एसएसपी घोटकी खां मुतालबो कयो आहे त नींगर मथां हमिलो कंदड़ जवाबदारनि खे फौरी गिरफ़्तार करे असां सां इंसाफ़ कयो वञे।